खतरा झाड़ हे रे भाई मखुर। ठंडा लागत भाई चूना, का बताबे, 15 दिन ले नहाए नइ हन। अरे भाई मखुर, खतरा जाड़ हे रे। अरे भाई चूना, कइसे करबो, पानी ला छुए के मन नइ करत हे, नहाबो कइसे? एक बात बोलंव भाई चूना, मजाक तो ना उड़ाबे? नइ उड़ावंव भाई, ते बोलबे त कइसे मजाक उड़ाय बर छोड़ दूं? यहाँ ठंड के देखे ले मैं 15 दिन ले नहाए नइ हंव रे भाई चूना। तभे त मैं कहांव साले कइसे बिलई हागे कस बस्साथे। आज भर अउ नइ नहावंव रे भाई चूना, कल से नहाहूं रे। तोर तीर म कोनो आही त तम बेहोश होके मर जइबे। आज तो मैं पानी उनी छींच के काम चला लूहूं रे भाई चूना, कोनो ल मत बताबे रे। नइ बतावंव रे भाई, नइ बतावंव रे भाई। तहूं मत बताबे भाई, एक ठो बात हे रे भाई। का बात हे, बता ना रे भाई चूना। महूं एक महीना होगे भाई नइ नहांव यार। तभे सूरा हागे कस बस्सावत हस रे भाई चूना। एक दिन नइ नहाबो त मर थोड़ी जाबो मैं। हाँ भाई चूना, सही कहत हस, एक दिन नइ नहाबो त मर थोड़ी जाबो भाई चूना। बोरे बासी अउ चटनी ला खाबो जी, टूरा रिक्शा वाला। ए मेर काय करथव रे भाई माखुर चूना हो? नहाय बर आन भाई रे। नहाय बर सीधा भाई नहावा ना। ए मेर का तरिया रखत? का ना भाई चोंगिया, पानी ठंडा त नहाय के मन नइ करत रे। पानी ठंडा त नहाना छोड़ देबे का? जा ना नहा के देखा त। न तलवार की धार से, न गोली की बौछार से, चोंगिया डरता बस ठुनठुनी वाले जाड़ से। ले तबे जा। ये बार तो कई डरे। पानी बिकट ठंडा हे, नहाय ल तो लागहीच। अबे कुछ नहीं, एक नंबर गरम हे पानी तो। गरम हे, नहा के दिखा ना बे। देखबे नहावत हंव। कूदेच ले लगही साले ल जी, सुन बेइज्जती हो जही। हाँ, कहि देंव, फेर कइसे नहाहूं? मैं के नइ नहांव का? हाँ? चल, साले जो होही देखा जाही। जय बजरंग बली। धर डरिस कांदा ला साले ह। केहेन त नी मानिस हे। ए, दे चल रे, निकालबो साले ल, काठी माठी में जाए लगही। चल। ए साले जाड़ बाढ़ गे हे, तेन समय म मउहा घलक सिरा गे हे। जा त मउहा जुगाड़ करहूं साले ल, तभे सकाही। अगर मउहा जुगाड़ हो जही, त साले ठंड में निकाल दूं अउ उघरा घूमहूं। पिछले साल के मोर उघरा रहई देख के गांव वाला मन थरथरा गे रिहिसे। जाथंव आधा मउहा बचे तेन मार करहूं साले ल। दारू पीहूं रे, टोटा के आत ले दारू पीहूं। Oh no! या, कइसे रे गजनी? यहाँ ठुनठुनी जाड़ में उघरा घूमत हस? नइ जानस भैया, ए गजनी पिछले साल तको अइसने ठुनठुनी जाड़ में अइसने उघरा घूमत रहिस, तइसने ए साल घूमत हे भाई। मेरे को जाड़ा वाड़ा नहीं लगता। अब जाड़ का बाप भी मेरा कुछ नहीं उखाड़ सकता। ते अभी नशा में हस, जा कथरी उथरी ओढ़ के सूत जाबे। बे, मेरे को कथरी चद्दर नहीं लगा है। मेरे को एक मउहा का बस क्वार्टर चाहिए, बाकी मेरे को ठंड नहीं लगता। अउ मउहा के जुगाड़ हे त बता। अभी तोला चेताए भर ले जानबो, मानबे त मान, नहीं मानना हे ते जा। चल जी, चल का हम चलत हन, चल। कका, काकी के निमंत्रण हे गो। काकर क्रिकेट हो गे जी? वो काली गजनी कका निपट गे। बहुत बने कल पिए पाए घूमत रहिस कल। या, काली मउहा के मरइया हे ना, प्लेन ला मार के सूत गे रहिस हवय। अउ सूतिस त उठबे नइ करिस। Oh no! अइसने उघरा सूत गे रहिस त। हाँ, हाँ। हाँ, बड़ पूरा कर गे रहा कका हो। अरे, एक झन हाथ में नहीं होय, दूसरइया गे। चला, चला, काठी चलना, चला। यहाँ कइसे नइ आय जी टुरा मन ह जी? कहाँ गए? रुक जा भाई जी, भाई विक्की ल पहिली फोन लगाओ। चंदन के भरोसा नहीं, उठी धन नहीं। Oh no! हाँ, हेलो विक्की, आ ना जल्दी का, आ जल्दी। अरे चंदन, अरे। का पता रे भाई। फोन लगा बे ओ टुरा ल जल्दी। हाँ, हाँ, लगा। 5 बजे पीछे आवा नहीं। कैसे हो गए? फोन नहीं उठावत रे भाई। सारा जान लगा तो। फोन तो लगाते हैं, देख उठाई। कोन हे साले फोन लगावत रे? हेलो। अरे। हाँ ना रे। 2 मिनट बाद आथों मैं, 2 मिनट। अउ सूत जाथंव साले ला थोकन 2 मिनट। 2 मिनट बाद आवत हूँ कहा। ले चल रुक ले, ले बेचारा ले। बे ओ टुरा ना, टुरी चक्कर में ना पूरा रात भर गोठाथे जाने। 15 सेकंड, 15 सेकंड में भारी गोठाथे। ऐसे? टाइम ला देख तो, यहाँ 5:30 हो गे जी, आधा घंटा हो गे, कब आही टुरा? उठे नहीं है का? देख तो, अउ लगा के देख तो। ये साले अउ फोन लगावत रे, सुतन घलो नहीं देवय। हेलो। हाँ, नहाबे त रे। रुक ना रे, मुँह कान धो के आन दे। हाँ। निपोर नहीं जाऊँ मैं हाथ भेज दौड़े। मुँह कान हाथ में। ले, थोकन अउ रुक लेथन गा। आ, ये लेके आता। भाई रे, फोन लगा रे, एक बार। अरे भाई, अरे हो। रा रे भाई, रा रे भाई, जाड़ लागत हे। उठाबे नहीं करत जी। कैसे करना है, बता तो। बेटा है ना, अब कहीं ना आज के बाद तनी लगन गौरे, माँ कसम है रे। साला लड़ा सीधे हुई। चल, हम चलबो रे, कोई मत चल रे भाई। अबे यहाँ काय रे? अबे यहाँ काय तेहा रे, हेलमेट पहिन ले रे, हेलमेट ला राख। ईद में कंडो पिया, दिन में इही पहिनथों, स्वेटर ला पहिनथों, एकरे बिना रहूं नहीं मैं। नहाथों तब वही पहिनथों, सुतथों तब वही पहिनथों। ए भैया, माफ कर दे यार, माफ कर दे। ऐसे मत के घूमे कर यार, भूत बरोबर दिखता चल। सारा टेक आगे रिसा मन ला। बिना नहीं रहूं मैं यार। अरे, ले चल ताप आगे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन ला हमर नवा वीडियो कैसे लागिस? अगर अच्छा लागिस होही तो लाइक और सब्सक्राइब करहू, और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। फिर मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जवान, जय किसान, जय हिंदुस्तान।